এটা কিতাপৰ প্ৰাতঃস্মৰণ গীতস্তুতি আৰু বন্দনা এটা শ্লোক মাতি দিম। আজি মই প্ৰাতঃস্মৰণটো আৰম্ভ কৰিম। কাৰাগ্ৰে বাসাতে লক্ষ্মী, কারাগ্রে বসতে লক্ষ্মী, কারামধ্যে সরস্বতী, কারামূলে তো গোবিন্দ, পর্বতে করদর্শনম, সমুদ্রাবসনে দেবী, पर्वतस्थलमङ्गले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं, पादस्पर्शं समासमे, ब्रह्मा मुरारी स्टिकुरान्तकारी, भानु शशि भूमि सेतु वरिष्ठा, गुरुत शुक्लं शनि राहु केतवः, पूर्वाद् सर्वे मम सुप्रभातं। साना कुमारा सरसा सनन्दना, साना सरोवा सुरभिदरोषा, सप्ताशनं सप्तनाष्टनाहि, पूर्वाद् सर्वे मम सुप्रभातं। सप्तानमासा सप्तनाशनिश्चा, सप्ताशरोपवामनाभिसप्ता, पुराणी तुगुरानुनाभिसप्ता, पूर्वाद् सर्वे मम सुप्रभातं। पृथिवी सगन्धा सरसा सदापा, सासि सवायुर्गगनावरेशा, मापाशक्तं महाकाल सोऽयवा, पूर्वाद् सर्वे मम सुप्रभातं। प्रातःस्मरणा देवायु विधिचाररावावदे, सत्संगबद्धवदि सश्रीरामावदे। भारत माता की जय। নমস্কাৰ, মই প্ৰতিদিনে এটা শ্লোক মাতি দেখাম। আপোনালোকে যদি ভাল লাগে চেনেলটো লাইক কৰিব, ছাবস্ক্ৰাইব কৰিব, চেনেলটো